आउज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम ॾिसण ऐं ॿुधण वारनि खे अस्सलाम वालेकुम। दोस्तों, अॼु असां हिन क्लास में ॻाल्हि कंदासीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस जे मुतलिक़। एक्सक्लेमेटरी सेंटेंस खे असां सिंधी में चवंदा आहियूं अजबी जुमला। सर, एक्सक्लेमेटरी सेंटेंस ऐं ऑप्टेटिव सेंटेंस छा रिलेटेड आहिनि? जी हा, एक्सक्लेमेटरी सेंटेंस ऐं जेके सो असांजो ऑप्टेटिव सेंटेंस पाण में मिलंदा जुलंदा आहिनि। मिलंदा जुलंदा इन्हीअ लाइ आहिनि तो जेको असां ऑप्टेटिव सेंटेंस में ॻाल्हि कंदा आहियूं दुआ जी या वरी ख्वाहिश जी, उहा साॻी ॻाल्हि असां एक्सक्लेमेटरी सेंटेंस में बि कंदा आहियूं। फ़र्क़ु इहो आहे सिचुएशन जो ऐं जॻह जो। चलो इन्ही खे बि असां जेको आहे सो डिटेल सां क्लियर कंदासीं मिसालनि में हली। इन्ही खां पहिरीं असांजी हिकु रिक्वेस्ट हूंदी, जेकॾहिं मां असांजे चैनल खे अञा ताईं सब्सक्राइब नाहे कयो त हींअर ई असांजे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक करियो ताकि अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। जेकॾहिं अव्हां असांखे सपोर्ट करणु चाहो था त हिन वीडियो खे लाइक करे छॾियो। हाणे ॻाल्हि कंदा आहियूं असां पंहिंजे क्लास जे मुतलिक़। असां हिन क्लास में जेको आहे सो एक्सक्लेमेटरी सेंटेंस जे बारे में पढ़ंदासीं। चलो हाणे हिकु डेफिनेशन खां स्टार्ट कंदा आहियूं। एक्सक्लेमेटरी जी जेको डेफिनेशन आहे उहो हिन तरह ते आहे: A sentence that expresses feeling like surprise, joy, grief, blessing, curse, hatred, etc. is called exclamatory sentence. ही डेफिनेशन हुई जंहिंखे आउं पंहिंजी तरफ़ खां लिखी आहे। हिन जूं अव्हांखे केतिरियूं ई डेफिनेशनूं मिली वेंदियूं इंग्लिश जी मुख़्तलिफ़ तरह जे बुकनि में, यूट्यूब जे मुख़्तलिफ़ तरह जे कोर्सनि में, ऐं जेको असां गूगल ते पंहिंजी मुख़्तलिफ़ तरह जी जेको आहे सो डेफिनेशन्स ॾिसी सघो था ऐं उतां पिणु अव्हां जेको आहे सो हिन जी डेफिनेशन खे यादि करे ऐं सम्झी सघो था। चलो हिनखे असीं सिंधी में एक्सप्लेन कंदा आहियूं। सिंधी में कुझु हिन तरह ते उहो जुमिलो जेको जज़्बात जीअं हैरियत, ख़ुशी, गम, शुक्रानो, पारावतो, नफ़रत वग़ैरह ज़ाहिर करे तो इनखे अजबी जुमिलो सॾिबो आहे। हाणे असांखे हिन डेफिनेशन मां उमेद करियूं था एतिरी ॻाल्हि जेको आहे तव्हांखे सम्झणु खपे त जॾहिं असीं कंहिं हैरियत जे मुतालिक़ ॻाल्हि करियूं त उन जुमिले खे असीं चवंदासीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। ख़ुशी में अची का ॻाल्हि करियूं तॾहिं बि उहो सॾु रहंदी एक्सक्लेमेटरी सेंटेंस। जेकॾहिं असीं गम में का ॻाल्हि करियूं तॾहिं बि उहो सॾु रहंदी एक्सक्लेमेटरी सेंटेंस, यानी अजबी जुमिला। असां हिन डेफिनेशन मां काफ़ी कुझु पिरायोसीं। हाणे असीं पंहिंजे कोर्स खे, पंहिंजी क्लास खे अॻिते वधायूं था। ऐं हाणे असां मिसालनि जी मदद सां एक्सक्लेमेटरी सेंटेंस खे डिटेल सां क्लियर कंदा आहियूं। असां वटि हिते कुझु मिसाल आहिनि। इन्हनि मिसालनि सां अव्हां जेको आहे सो कोशिशि कजो ऐं फोकस कजो त अव्हां सम्झी सघो। असां हिन क्लास में जेको सो ही मिसाल आहिनि, इन्हनि मिसालनि सां अव्हांखे डिटेल सां क्लियर कराइण वारा आहियूं। हुर्रे, वी वन मैच। वाह वाह, असां मैच खटी वरितो। हाणे ॾिसो, असीं हिते ख़ुशी में ॻाल्हि करियूं पिया। छा में ॻाल्हि करियूं पिया? ख़ुशी में ॻाल्हि करियूं पिया, जॉय में ॻाल्हि करियूं पिया त असां जेको आहे सो मैच खटे वरितो। यानी जॾहिं असीं ख़ुशी मां ॻाल्हि करे रहिया आहियूं त इन्ही जुमिले खे असीं चवंदासीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। इन जी जेको निशानी आहे उहो निशानी हीअ आहे, उल्टो आहे। हिन निशानी खे जॾहिं बि तव्हां ॾिसो तव्हां सम्झी वञो ही ॻाल्हि आहे एक्सक्लेमेटरी सेंटेंस जी। असां नेक्स्ट एग्ज़ाम्पल आहे हाउ स्ट्रिक्ट यू आर। तूं केॾो न सख़्तु आहीं। यानी कि कंहिंजो सख़्तु मिज़ाज जे मुतलिक़ या ख़ुशि मिज़ाज जे मुतलिक़ ॻाल्हि करियूं तॾहिं बि असां हिन सेंटेंस खे चवंदासीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। हिकु ॿियो मिसाल आहे इलास ही इज़ इंजर्ड। अफ़सोस हू ज़ख़्मी थी पियो आहे। यानी कि कॾहिं कंहिं हादसे जे मुतलिक़ ॻाल्हि करियूं, कंहिं अफ़सोस में या वरी कंहिं उदासी में, गम में ॻाल्हि करियूं तॾहिं बि असां जेको आहे सो इन जुमिलनि खे चवंदा आहियूं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। इन खां अलावा आहे ग्राप्स आर सोयर। थो अंगूर खटा आहिनि। यानी कि जॾहिं का असांखे शइ पसंदि न अचे, का शइ असांखे न वणे, तॾहिं जेका असां कावड़ में चऊं या जेको आहे सो गुस्से में चऊं का ॻाल्हि, तॾहिं अहिड़ियुनि ॻाल्हियुनि खे पिणु असां चवंदा आहियूं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। इन खां अलावा आहे तुश तुश इट्स बैड। छी ख़राबु ॻाल्हि आहे। यानी कंहिंजे मुतलिक़ असां ख़राबु ॻाल्हि करियूं इन्हनि जुमिलनि खे पिणु असां चवंदा आहियूं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। चलो हिन क्लास खे असीं रिवाइज़ कंदा आहियूं। हिन क्लास में असीं एक्सक्लेमेटरी सेंटेंस जे मुतलिक़ सिखियोसीं। एक्सक्लेमेटरी सेंटेंस असां चवंदा आहियूं उहे जुमिला जेके असां मूड जे हिसाब सां ॻाल्हि करियूं। असांजो जंहिं टाइम जंहिं हिसाब जो मूड हूंदो आहे असां हुन टाइम उन हिसाब जी ॻाल्हि कंदा आहियूं। ख़ुशी वारे मूड में अची वञूं त असां ख़ुशी जी ॻाल्हि कंदा आहियूं। ग़म जे मूड में या ग़म जे हिसाब सां ॻाल्हि अची वञे त असां उन जो रिप्ले ग़म में कंदा आहियूं। त अहिड़नि जुमिलनि खे असां चवंदा आहियूं एक्सक्लेमेटरी सेंटेंस। उमेद करियूं था त अॼु जी जेको क्लास आहे इहो क्लास तव्हांखे पसंदि आई हूंदी ऐं सम्झ पिणु आई हूंदी। जेकॾहिं ही क्लास अञा बि तव्हांखे सम्झ न आई आहे त तव्हां असांखे कमेंट करे पुछा करे सघो था। इंशाअल्लाह असां हाणे हिकु ॿी क्लास सां मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।
सिंध जिए सिंध बारा जियन सिंधी टोपी अज रत बारा जियन इहा सिंध नदी रीता सिक भरी प्रीता रची नची